जोहार, जय हिंद। तो सबके मुई नमस्कार करो थी। तो फाइनली आके पहुँचली मुई घर। तार पीछे मुई भिडियोटा कंप्लीट बनाए नहीं पाली, बना ही किंतु मोबाइलटा स्विच ऑफ हो गए आते आते। तो तोहनी जाना थाई, पिछू दिके देख पाथा मोर घर। तार पीछे चला मैं मोर गांव आरो तोहनी के मोर घर देखाल, कितना संघर्ष करे बोले। तमिलनाडु में गाड़ी चलाई के आली 10 महीना दिन कंटिन्यू। तो कष्ट बहुत करे पड़ेला आरो लाइफ में बहुत संघर्ष करे पड़ेला। तो मैं हमनी के युवा are youth के एकटाई कहे के खोजिल, मेहनत कर्मई परम धर्म। मेहनत इतना करा, रिस्क इतना लेवा जे सब सफल हो पारबा। देखा जे मोर तोहनी के घरटा, मैं नेक्स्ट वीडियो में कोई रही जे घरटा बनाबो कोई के, लेकिन ऑलरेडी मोर घरटा हो या है, किंतु टिंग लगाए के लगी यार। हियाँ आसाम टाइप के मोर घर बनल है, टिंग लगाए के लगी। तो मेहनत करे पड़ेला। मैं सब मोर Facebook family, YouTube family के सबके कहती जे कि तोहनियो कष्ट करा, मेहनत करा। आरो এইটা হলো মোর বসন্তীটা, এই যে হলো মোর বসন্তী, এইটা लेही रेडियन सब तोहनी कृपा में आहे। Are चला मोर घर are more गाँवटा तोहनी के टुकुनटा दिखाई दी थी। मोर गाँवटा कितना सुंदर है और हरियाली है, तोहनी भाल पाबा देख के। Are video में बने रहा। मोर माई, मोर बहू की बनाथे साग सब्जी। भूख लागत है बहुत जोर से, खाई को लगी। तो चला मैं तोहनी के पूरा गाँवटा के देखा थी। बाय। तो तोहनी देख पाथा, एटा लगे मोर घर आरो एटा हमनी के गाँवटा। यहाँ से 1 किलोमीटर ओइटा पॉइंटा देखाला है। जे हुआ पॉइंटा, हुआ तो के मैं देखा थी। यहाँ पॉइंट लिखाला है, এই যে খুঁটা में लिखला है। तो विश्वास नहीं करबा, এটা पॉइंटा 1 किलोमीटर बर्माजान, माने यहाँ से मोर मेन घर, मेन रोडटा हो गई 1 kilometre are more हिदगे से मोर रेलवे स्टेशनटा 1 किलोमीटर माঝে हमनी के घर। এটা পুরা পরিবেশটা हमनी के দেখা। হরি মন্দির একটা है, এটা হলে हमनी के हरि मंदिरটা। এখন মন্দিরটা एक्चुअली भांग देला है, तो बनाता है हमनी के सबे। पूरा गाँवटा देखाती तोहनी के मैं। এটা हमनी के हरि मंदिर, बड़ा एक मंदिर लगे, किंतु भांग दे है, এখন बनाता है। এই যে ইটা बालू सब गिरा है। तो मैं पूरा तोहनी के वीडियो देखाबो। हमनी के घर सामने हमनी के दादा दुकान खुले। दादा दुकान में राखे की सामान राखे, झोलकिया, बेंगना, भेंडिया है। এটা हमनी के दादा का दुकान लगे। तो उनको যদি सामान कोनो लागी होले से तो यहाँ से ऑर्डर करे पारबा, लिख पारबा ना। दादा, लिख पारी ना? তোর यहाँ से आई के বর্মাজান से, তিনালি से, কেউ আর নির্মালা से মানুষ यहाँ से लेके যাব পারে। तो बनाला है गीला में सब बालू उलू गिराला है, इटा सिटा। এই 2 দিন মিস্ত্রিটা অলপ দেরি করতে। তো এটা মোর ঘরটা তহনি দেখ लेवा। तोहनी के कृपा करबा, जल्दी मोर घरटा हो जाओ। घर के ऑलरेडी परिवेशटा हो या है बारू, 5% से 4% हो যায়। रूम গিলা আমার বেশি ডাঙর ডাঙর নহয়। অবশ্যে ড্রাইভার মানুষ আর কেतना मेहनत करबो, এই কারণে 12 बाई 12। देखे में तोहनी के छोटो लागत है शायद वीडियो में, किंतु रूम गिला 12 बाई 12 आहे। हाँ, तो की बनाते जानो हमनी भजीटा ও दाइल। टेम्पोराली এরকম बनाई के रहा होते, আর उपाय तो नहीं। यहाँ रहे के हमनी के टिंग सिंग এরকম লাগালা है। এই যে দাইল, দাইল আর কি এটা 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 কি চালটা টেঙ্গাটা তহনি কি কহলা মই তো নাই জানিলা। এটা ইংলিশ में কহেলা এলিফেন্ট আপেল। এটাকে কহেলা এলিফেন্ট আপেল। এটা হয়ে গেলি দাইল। আর কি বানা থা? गोंगरा भाजिया है। और तोहनी के मैं पूरा वीडियो यहाँ घुमा है मोर बाप। हमनी के पीछे के परिवेशटा तुकुनटा এরকম है, অলপ টিনা সিনা লাগালা है আর সব বানাতা ही, মানে হই নিখে কমপ্লিট। আর ওই যে নারকল গাছ দুইটা है हमनी के। এদিকে শাক সবজি के गाछ गछनी, यहाँ सिम तिम हल्दी सल्दी लगाला है सब। तो छाना गिला की करत है हमनी के घरे? की करत रे तोहनी सब? हैं, तोहनी की करत है? আমি ঘর বানাছি। रे, की बनाई तोहनी? ঘর, আমাদের ঘর লাগে। तोहनी নিজে बनाला? আমি নিজে বানাই। छाना गिला घर बनाथन। और बांस तोहनी के दिखाई देती और डाभा, तोहनी डाभा शायद देखा तो वो तोहनी के मैं डाभा और एक बार दिखाई देती। এটা डाभा, डाभा कहेला। तोहनी की कहेला, कोनटा भाषा में की कहेला, कमेंट बॉक्स में बताबा। এটা হলে ডাभा। এই যে ডাবা, দুইটা গাছ है हमनी के। এই যে লাইগে আর ওটা একটা গাছ, ওইটা একটা গাছ। তোহনিকে আমি জুম করকে দেখাতি। এই যে। तो एटाई रहे लगी होले तोहनी लाइक, कमेंट, शेयर कर देबा और মই ভিডিও বানাত রহবো তোনিকে আর মই এখন অ্যাক্টিভ রহবো। ঘর I গেলি কেলে কি মোর মোবাইলটা সুইচ অফ হয়ে যাওয়ার কারণে মই ভিডিও বানাক নাই পারলি তোনিকে। এখন পুরা ভিডিও একটা से একটা आते ही रही। तो एंड में इतना ही कहबो, जय I Assam, Jai Hind, Johar, by.